viewer. अरे हमरा से कौन काम बाकी बा सो आप काम कर देले बनी हां ठीक को एकरा से कोनो काम बाकी नहीं थे ना ना यो काम बाकी बा बाकी बा चलो हम कर देते नहीं सुबह सुबह एकरा उठाओ फेंक पानी में हो तो पानीया में फेंक बोलो नु तो हम करियो इबो करे हो भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो साला ए देश यार थाका जाबे ना देश छेड़े पाली जेते हबे ও দাদা কি হলো গো দেশ ছেড়ে কেন চলে যাবেন আর বলবেন না দাদা প্রচুর সমস্যা কেন গো দাদা আবার কি হলো কি সমস্যা এই দেখুন না আমার নাম তারক পাল আধার কার্ডে নাম এসেছে তার কাটা মাল বলুন এ দেশের পরেও থাকা যায় শালার খুঁটিও রে দোজ মারলে যে হুবজি খেয়ে ফোজে দাঁত মুখ ভাঙিয়ে দেয় চরে ওরে মারে ওরে মামাই যে দাইয়ের মতন মশা গো গল্প শুনি ঢাকায় মশা বলে এরকম ডাইয়ের মতন শালা एक चोर चोरी करके घर से जा ही रहा था कि एकदम से बच्चे की आंख खुल गई और बच्चा बोला स्कूल बैग भी ले जा कमीने वरना शोर मचा दूंगा